नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। में आं मालू शर्मा ते लो पाने आं ध्याड़े दे लेखे जोखे पर। नमीं दिल्ली च जम्मू कश्मीर दी सुरक्षा गी लेइयै इक बड्डी बैठक होआ करदी ऐ। एह्दे च किश म्हत्तवपूर्ण फैसले लैते जाने दी बी मेद कीती जा करदी ऐ। केंद्री मंत्री अमित शाह आसेआ नमीं दिल्ली च बैठक बुलाई गेई, जेह्दे च जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा, गृह मंत्रालय दे वरिष्ठ अधिकारियें ते केंद्र शासित प्रदेश दे दूए अधिकारी बी शामल होए। इस बैठक दौरान 15 दिनें दे अंदर होआ करदी एह् दूई बैठक ऐ। एह्दे च जम्मू कश्मीर च सुरक्षा सरबंधी ते औंदी अमरनाथ यात्रा सरबंधी म्हत्तवपूर्ण फैसले लैते जाङन। वर्ल्ड बाईसाइकल डे they मौके पर जम्मू च स्मार्ट सिटी लिमिटेड आसेआ साइकिल रैली दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च मते लोकें हिस्सा लैता। श्रीनगर च बी वर्ल्ड बाईसाइकल डे they मौके पर इक बाईसाइकल रैली दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च उत्थूं दे लोकें बड़ी चढ़ियै हिस्सा लैता। जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन आसेआ जम्मू शैह्रा दे बक्ख-बक्ख इलाकें च अतिक्रमण हटाने दी मुहिम जारी ऐ। इस सरबंधै च अज्ज पुराने जम्मू शैह्रा च एह् मुहिम चलाई गेई। इस मौके पर अधिकारियें दुकानदारें गी अपील कीती जे ओह् अपने समान गी हट्टी दे अंदर गै रक्खन। सेना आसेआ किश्तवाड़ च इक कैंप लोआया गेआ ते इस दौरान हिमायत स्कीम दे तैह्त युवाएं गी प्रशिक्षण प्रदान करने आस्तै जम्मू आनेआ जा करदा ऐ। इस मौके पर युवाएं सेना ते हिमायत स्कीम दा धन्नवाद कीता। डीसी कठुआ होरें बन्ने आह्ले इलाकें दा दौरा लाया ते उत्थै करसानें कन्नै गल्लबात कीती। इस मौके पर उ'नें इक मीटिंग बी लोआई ते बन्ने पर खेतीबाड़ी दे सरबंधा च विचार विमर्श कीता। एसएसपी किश्तवाड़ ने भारत दर्शन टूर उप्पर युवाएं दे इक दल गी झंडी दस्सियै रवाना कीता। इस मौके पर उ'नें युवाएं गी आखेआ जे ओह् बाह्र जाइयै अपने अनुभवें च बाद्धा करन। All Jammu Based Reserve Category Employees Association ने अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीती। एह् लोक इ'नेंगी होम डिस्ट्रिक्ट शिफ्ट करने दी मंगें गी लेइयै प्रदर्शन करा करदे हे। Retired Central Armed Police Forces Warrior Welfare Association ने अपनी मंगें गी लेइयै प्रदर्शन कीता। इ'नें आखेआ जे एह् one rank one pension scheme दी अमलावरी गी बलगा करदे न। इ'नें सरकार अग्गें मंग कीती जे फौरन इसी अमल च आह्नेआ जा तां जे इंदी परेशानियां घट्ट होई सकन। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।